अच्छा, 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 अच्छा। सब चीज मिल जाए। हाँ दादा, हाँ। है ना? सब चीज। हाँ। तभो ले ओकर जीवन में कमी रहिथे। रहिथे, भारी लालचा। ये संसार ह काय जानथस? काय, काय, काय? ये संसार पूर्ण नो हे गा। ये दादा। अपूर्ण हे। अच्छा। अब ये संसार में जतका भी आए हे, आए हे। तेला अपूर्णत मिलही। मिलहीच, बने कथस दादा। हाँ। पूर्ण तो केवल परब्रह्म नारायण ही पूर्ण हे। एक झन हावे, उही हा कथों। हाँ दादा। अब हम सब, हाँ, अधूरा। अधूरा। सुनेगा। अच्छा, अच्छा, अच्छा। त देखो, कैसे? सब कुछ मिल जाए, मिल जाए। तभो ले आदमी जीवन में कमी चली जाए। अरे दादा, हाँ। जैसे प्रकार से अच्छा, अच्छा। महाराज अज, अज। दशरथ के ददा। ददा, अच्छा। ओला कथे अज। अज। अउ ओकर दाई का नाम रहिस? नहीं जानों। इंदुमती। अरे ददा रे, ये तो अभी जाने हों ददा। हाँ जी। अउ दोनों, हाँ। राजा रानी। अच्छा, अच्छा। परजा मन से प्रेम करे, परजा मन ये मन ला प्रेम करे। प्रेम करे, हाँ। धन रहिसे, बल रहिसे। हाँ दादा। सब रहिसे। सब रहिसे। लेकिन ओको झन संतान नहीं रहिसे। अच्छा। भारी तप करिस गा। ये दादा, ले तो भला। सुनेगा। हाँ जी। कभू गऊ के सेवा करे। या, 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 या। एक झन बेटा आ जाए। आ तो जाए जिया बरैया, नहीं कहा कथों। ऐसी? हाँ दादा। सुने। हाँ हो। बहुत दिन बीत गे गा। अब्बड़ दिन बीत गे जी। तब ओए। देवता मन ह जाके भगवान, अच्छा, विष्णु ल कहिथे, हाँ हो। भगवान। कैसे? तिही ऊ कुल में जनम लूं केहे। के रहे। आहो। अभी जेकर बेटा होही। होही। हाँ। ओकर ते बेटा बनबे। बनबे। महाराज अज के बेटा होही, तेकर बेटा ते तेकर बनबू कथस। अभी ई ददा नी बने हे। ले भला बता। अउ जेन तोर ददा बनही, तिही जनम नी ले। जनम नी ले, हाँ जी। त ते कब जनम लेबे ददा? ये ददा, हम तो ददा, ददा कहाते मर जाते, एक बात ला कथों। हाँ ददा। तब भगवान विष्णु, अच्छा, अउ लक्ष्मी काय करी जानथस? का करी ददा? हैं? का करी? ये मन ब्राह्मण अउ ब्राह्मणी के भेष बना। अरे बाप रे, अच्छा, वाह, आओ। दशरथ के जन्म कैसे होथे? कैसे? अच्छा, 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 हाँ, हाँ ददा। त ये मन ब्राह्मण ब्राह्मणी के भेष बना दिस। हाँ। अउ कहाँ चल दी जानथस? कहाँ चल दी ददा? ओ अवधपुर आवय, अवधपुर आवय। ब्राह्मण ब्राह्मणी के भेष बना दिस। अवधपुर में आए। भिक्षा मांगे, भिक्षा मांगे। जय श्री राम। ब्राह्मण ब्राह्मणी के भेष बना डरिस। अच्छा। कोन हे? कोन हे दादा? विष्णु। लक्ष्मी अउ विष्णु। अउ लक्ष्मी विष्णु ब्राह्मण ब्राह्मणी के भेष बना डरिस दादा। कहाँ चीज? अउ कहाँ आगे? कहाँ? अयोध्या में आगे। ये दे। अउ ब्राह्मण ब्राह्मणी मन ला आए जानिस अयोध्या के नर नारी मन। अच्छा, अच्छा। हैं? हाँ। अबड़ सुंदर व्यवहार हे। अबड़ सुंदर ब्राह्मण हे। ओहो। अबड़ सुंदर ब्राह्मणी हे। लोग, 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 लोग देखत हे दाई। हैं? या। तब कहाँ रहिथो महाराज? कहाँ रहिथो? अरे, हमर मन के रहई के ठिकाना नहीं हे। पाता गंगा बराबर नहीं किहिस होही। जी करा पा जथन, खाए बर मिल जाथे, उही जगह उही करत, उही हमर घर दुआरे। अवधपुर के नर नारी मन। आओ। वाह। निवेदन करन लागे। जय हो। अउ सब अवधपुर के नर नारी मन निवेदन करे गा। अच्छा, अच्छा। हैं? हाँ। तेकर ले हमर अयोध्या में रह जाते महाराज। वाह, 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 वाह। ऐसे। बने के दादा। हैं? हाँ। तब भगवान विष्णु अउ माता लक्ष्मी तो ना अवधपुर में अब रहेल कहिथो तो ठीक हे भाई। ले भाई। बस सरयू नदी के तीर में। अच्छा, अच्छा, अच्छा। झोपड़ी बना के रहे बर। ये दे। हाँ, दादा। अउ जिंदगी इसने चलत हे। चलत हे, हैं? चलत हे गाड़ी। सब घर जावे। हाँ। तब जेकर घर जातिस नहीं, हाँ। तेकर घर तो आनंद ही आनंद हो जाए। ओहो। काबर? काबर? वो सत्यनारायण के कथा पढ़े न जी। अच्छा। अउ सत्यनारायण ही सत्यनारायण के कथा पढ़ही। ये तो, अउ लक्ष्मी संग में हवे, कर्मचारी दादा। ओ। त जेकर घर कथा पढ़े नहीं, ओकर व्यथा खतम। खतम। कोटी डोरी छलक गे कदे। आ दादा। ब्राह्मण जेकर घर में जाथे नहीं, हाँ, हाँ। ओकर घर बड़ा पावन अउ पवित्र हो जाथे। हो जाथे। कइसन ब्राह्मण? कइसन? सात्विक ब्राह्मण। अच्छा। तपोनिष्ठ ब्राह्मण। अरे ददा रे। त्रिसंध्या करने वाला ब्राह्मण। हरि बोल। ये दे। हैं? हाँ। अउ जेकर मन में नाना प्रकार के लालच ब्राह्मण जाही, लालची हे, या। तो होही गा। ओसना में तो बिगड़ जाही दादा। काकर में? हाँ। लेकिन वो ब्राह्मण ब्राह्मणी कइसे? जेन अयोध्या में रहिस हे, वो। तेमन बड़ा अच्छा, अच्छा। जथा लाभ, तथा संतोष। अरे दादा रे, वाह, वाह। अइसे होना चाहिए। आओ। अब धीरे धीरे सब घर कथा कहानी कहाय गा। कहाय, कहाय दादा? तब महाराज अजगर गिस। अच्छा, अच्छा। है ना? आओ। महाराज अजगर संदेश गिस। हाँ। महाराज, एक झन अयोध्या में ना, अच्छा, अच्छा, अच्छा। इतना सुंदर ब्राह्मण है। बहुत बड़ा, अच्छा। जेन भी, हाँ। जेकर घर भी वो कथा पढ़े ल जाथे, जेकर घर भी कथा पढ़े ल जाथे, अच्छा, अच्छा। ओकर घर के हर मनोकामना पूरा हो जाथे। एक बार तहूँ ओला बुलवा लेते। बुलवा लेते महाराज। सोई जनता मन। हाँ, दादा। तब सबो झन किस बलवा ले के, तब कथे, "ठीक है भाई।" ले, ठीक। तो अपने हो किस हो? अच्छा, अच्छा, अच्छा। हैं? जय हो। अब महाराज जी जा करके निवेदन करथे, हाँ जी। हे ब्राह्मण देवता, हरि बोल। ते मोर घर चल देते महाराज। अच्छा। मोरो घर कथा कहि देते। कहि देते। हरि बोल। त किस, "ठीक है बाबू, हमर तो कामे हे।" कामे वइसने। हाँ दादा। अइसे कहि के गा। अच्छा। राजा कहि के आगे। आगे। अउ बिहान दिन। हाँ। हाँ। अउ देखो ब्राह्मण मन के नियम काय हे? काय दादा? वो काय करी जानथस? का करी? वो ब्राह्मण देवता भगवान से प्रार्थना करे। जय हो। हे भगवान। हे प्रभु। हे दीनदयाल। आहा हा। राजा मोला अपन घर में कथा करवाय बर बलाय। बलावत हे। अउ जेन भी मनोकामना लेकर के बलावत हे, बलावत हे। ओकर मनोकामना पूर्ण पूरा कर देबे। ये हरे बाम्हन के। हाँ दादा। सच्चा ब्राह्मण हे तो भगवान से प्रार्थना करथे। हाँ दादा। जइसे रामायण पढ़इया पढ़थे। हैं? हाँ हो। रामायण पढ़इया काकरो घर छट्ठी के नेवता मिल गे। मिल गे। हैं? हाँ। त रामायण पढ़थे तेला चाहिए। चाहिए। कि वो जे दिन नेवता मिले न, ते दिन भगवान से प्रार्थना करे। प्रार्थना। ओला रामायण पढ़े बर। अच्छा, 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 फलाना घर मिले हे, जात हूँ। बलाय भगवान। बलाय हे। हमर मन के जाय ले ओकर घर में। अच्छा, अच्छा, अच्छा। खुशी आय, आनंद आय। आनंद आय। अउ छट्ठी करे बर बलवाय, बलाय। रामायण पढ़े बर। हाँ जी। तो बालक के जीवन सुखमय रहे, आनंद में रहे। आनंद में रहे। अइसे भगवान से प्रार्थना होना चाहिए। होना चाहिए। तब ओकर घर अउ जेन व्यक्ति वाजिब में अइसे भावना रख करके रामायण पढ़े बर जाथे, अच्छा, अच्छा। ओकर जाय से ही, हाँ। वो घर में आनंद के अनुभूति हो जाथे दादा। हैं? हाँ हो। त आजकल काला कहिबे? काला कहिबे? आजकल के रामायण पढ़इया मन नहीं। ओसने। नेवता देल जाथे, तेतके टाइम कहिथे। कइसे? का व्यवस्था हे? व्यवस्था हे। आहा हा हा हा। ले तो भला। का व्यवस्था हे? छट्ठी करत नहीं किहिस होही। त जेन व्यवस्था ल पूछत हे, तेकर अउ का कल्याण तेकर जाय से तोर घर में का कल्याण होही? अउ तो विद्रोह हो जही दादा। असने मन ल बिल्कुल मत बोलो रामायण पढ़वाय। हाँ जी, खत्म। वो आबाद नहीं करे, तोर घर ल बर्बाद करके आही। बर्बाद करके आही, बने करता दादा। हाँ जी। तो भाई, ब्राह्मण देवता कथे कि मैं आज आहूँ ना, हाँ। ओकर घर कथा पढ़े बर तो ओकर मनोकामना पूर्ण। जय हो। हैं? हाँ। अब एतका बात ला कोन सुनत रहे? कोन? महाराजिन गा। अच्छा। अब महाराजिन सुनत एतका बात ला कथे। या। आन दिन तो दूसर घर जावत रहिस हे। हाँ। आज राजा घर जावत। घर जात हे। अउ राजा घर में जावत हे ना। हाँ। हाँ, हाँ। वाह, वाह। त का होही? नगद अकन लाही। राजा नगद अकन भीतरही। आओ। हीरा, पन्ना, पुखराज, लाही। सोना, चांदी, दक्षिणा, दार, जौर, राजा घर। या त राजा घर में जात हे। या। अइसे एती ब्राह्मण बड़ा खुश हे गा। वाह। अब खुश काबर हे जानथस? काबर? हाँ। हाँ। सोना चांदी लाही तेला लटलट ले पहिनहूँ। पहिनहूँ। या। अइसे को खुश हे। अच्छा, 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 अच्छा। अब ये कथा पढ़े बर गिस। हाँ जी। अब कथा पढ़े बर गिस ना, पूरा व्यवस्था लगे रहे। ओहो। वो कथा पढ़िस तन मन दे करके। हाँ। है नहीं? हाँ जी। भगवान से प्रार्थना करिस। जय दादा। कथे कि हे भगवान, हरि बोल। ये पुत्र कामना के लिए आहा। अपन घर में कथा करवात हे। करवात हे। एकर कार्य तो पूर्ण हो जाए। अब राजा तो ना सोन चांदी, हाँ। कपड़ा लत्ता लेकर के अच्छा, अच्छा। महाराज के आगू में बइठिस गा। जय हो। कथे महाराज। हरि हरि। त कथे मोला अइसने दक्षिणा नहीं चाहिए। हरि बोल। त कइसन दक्षिणा चाहिए? कइसन? त कथे तोर खून पसीना से कमाए होबे तेला मोला दक्षिणा में दे। दे। ये तोर पुरखा के। ये हा तोर पुरखा मन के कमाई। अरे। ते काला कमा। हाँ दादा। हाँ। राजा तो ना। अरे रे रे। बड़ा दुखी हो गे। होना चाहिए दादा, होना चाहिए। बाजी में मैं कुछ कमाए नहीं। कमाए नहीं पर के, हाँ दादा, पुरखा मन के। दादा परदादा मन दादा परदादा मन के सकेले। त कथे, आज मैं तोला दे नहीं सकों महाराज। ता? मैं काली तोला। वाह, वाह, वाह। जय हो। काली मैं आप ला अपन मेहनत के कमाई थे। हरि बोल। अउ वइसने किस गा, राजा आगे। आगे। राजा ब्राह्मण देवता तो अपन घर आगे। जय हो। ब्राह्मण देखिस, राजा घर के चीज हे, हाँ। रथ में जोरा के आवत हे। रथ में जोर के भेजे, नहीं लई सकिस महाराज, निकलिस होही। त देखत हे। हाँ। त ब्राह्मण देवता कथे, काला देखथस? काला देखथस? वो रथ ला देखत हंव। आही जोरा के। दार चाउर मन जोरा के आवत होही। हाँ। सोना चांदी, हाँ। पैसा कौड़ी हे। बने बने लुगरा। त कथे कहीं नहीं आथे, त कहींच नहीं दिही। कहींच नहीं दिही। त कथे दिही, लेकिन काली दिही। अरे। त कथे कोई अइसे चीज ला दे बर राजा हे तो ना सोचत होही। हाँ दादा। जेन आज नहीं हो सकिस त काली दिही। काली दिही। या। या। एती ब्राह्मणी न सोचत हे गा। अरे दादा रे। अब एती राजा काय करिस गा? का करी? भेष बदल के राजा। आज ये तो ना। अच्छा। मेहनत के कमाई करे के खातिर निकल। निकल गे। हाँ जी। अब कोई कहे मोला मजदूरी दे दो, मजदूरी में रख लो। वाह, वाह, वाह। कोनो नहीं रखे गा। का करे? हाँ दादा। सब जगह काम मांगे लेकिन काम नहीं मिले। नहीं मिली। वाह। अपन राज्य में थोड़े जातिस गा वो। अच्छा, अच्छा। दूसर राज्य में गे रहा बेचारा। ये ओकर राज्य में तो चिन्ह जातिस। हाँ दादा। हैं? आहो। अब खोजत खोजत थक खा गे। हाँ। बेर ह बुड़त रहा। जय हो दादा। हाँ। एक झन लोहार हे तो ना। हरि बोल। लोहा ठठावत रहा। या, या, या। सुने गा? हाँ जी। वो गैंती बजावत हो। अरे। अब बजात बजात। हाँ, हाँ, हाँ। ओकरे करे गिस। गिस। कथे, मोला, हाँ, हाँ, काम दे देते। विश्वकर्मा जी, हैं? किहिस होही कथे। हाँ, दादा। काम मोला दे देते। वाह, वाह, वाह। मैं मेहनत कर लेते। हाँ। त वो लोहार ओला नहीं एकटक कइसे देखत हे? देखे। सुने गा? ये। तोर रंग रूप ला देखथों रे बाबू। हाँ जी। हैं? हाँ। त बड़े घर कस लइका दिखथा। दिखथा। आहो। अ ते काम बूता करहूँ कहिथा। कथा। अ ते का काम बूता करबे ते? ले भला बता। हैं? हाँ जी। कथे नहीं मोला मजदूरी के रूप में तेरा, अरे, कुछ भी देबे ते हाँ, मैं रख लूँ। आहा। अइसे किहिस गा? हाँ दादा। त का किहिस जानथस? का किहिस? चल ठीक हे, लोहा ठठा। अच्छा, अच्छा। अब घन ला दिस गा। हाँ जी। अब घन ला उचाइस वो। या, या। अउ तीने बार पटकिस नहीं। अरे दादा। तर तर, तर तर पसीना हे। चूहे लगी। आओ। वाह। तर तर, तर तर पसीना निकलत हे। हाँ जी। हाँ जी। अब महाराज अजय तो ना, आहा, मन ही मन में सोचे। जय हो दादा। आज तो कम से कम ब्राह्मण देवता ल मिले बर। जय हो। दे बर तो कुछ तो कुछ तो हो जाही दू चार। अइसे किहिस गा, बड़ा खुश हो गे वो। वाह। अउ जइसे घन ला ठठाइस, हाँ जी। काम होइस। हो गे। एक टिकली निकाल के दिस गा। करम चाटी दादा, एक पैसा कमाइस कदे। एक टिकली। हाँ। वो समय बात हे जी। अरे दादा रे। अउ कमा के ओला दिस ओला। हाँ। हे नहीं? हाँ जी। लोहार तो न दिस, अउ ओला लेकर के बड़ा खुशी, बड़ा आनंद हे। वाह, वाह। अउ वाजिब में, वाह, मेहनत के कमई में बड़ा आनंद हे। भारी आनंद आथे, हाँ। मेहनत के 1 रुपया कमास तो हम आनंद हे। अच्छा, अच्छा। हे न? हाँ। अउ चोरी करके ला, ला। कोनो ल धोखो दे के ला, ला। 1000 रुपया लास न तो हम भाई। आहा। जाओ। त कमाना हे, हाँ। लाना हे तो मेहनत करके लाना। जाओ दादा। हे ना? अब, हाँ, मेहनत करबे त ही पूरही गा। पूरही। हाँ, हे ना? आहो। महाराज अजय तो ना एक टिकली धरे हे। जय हो। अब बड़ा आनंद ही आनंद हे। वाह। हाँ दादा। अब आनंद में, अब भजन गावत। कइसे? सुने गा। आओ। एकदम खुश हो गया। अच्छा, अच्छा। आज मेरे ऊपर कृपा करे। अरे रे रे रे। हरि बोल। आज संत मन गाथे नहीं। हाँ, हाँ। मेरे सर पर सीताराम, फिकर फिर क्या करना। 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 फिकर फिर क्या करना। पर सीताराम, फिकर फिर क्या करना। सर पे सीताराम, फिकर फिर क्या करना। चित रघुवीर मित जानकी मैया। अरे ओ। एती रघुवीर हे, ओती जानकी मैया। वाह, वाह। चित रघुवीर उत जानकी मैया। चित रघुवीर उत जानकी मैया। जानकी मैया। फिर काहे परेशान हो भैया? फिर काहे परेशान हो भैया? काहे परेशान हो भैया? सर पर सीताराम, फिकर फिर क्या करना? मेरे सर पर सीताराम, फिकर फिर क्या करना? सर पर सीताराम, फिकर फिर क्या करना? मेरे सर पर सीताराम, फिकर फिर क्या करना? फिकर फिर क्या करना? वाह, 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 वाह। एक बार तो ओकर होके तो देख ले। हो। है नहीं? तब फिकर करे के कोई जरूरत नहीं है। नहीं है गा। हाँ। है नहीं? अउ अइसे बड़ा आनंद हे। अच्छा, अच्छा। है ना? अब ब्राह्मण देवता फिर सुबेरे पहुंच गे। या, या, या। दक्षिणा ले बर। है? आओ। अब ब्राह्मण देवता जइसे बिहनिया कन राज दरबार में पहुंचे। जय हो। है नहीं? हाँ। राजा इतना बड़ा आदर के साथ में। वाह। वो एक टिकली पैसा ला। पैसा ला। आहा। हमारा है। अच्छा। तेला दिस। ये दे महाराज। हाँ, ओला दिस नहीं। अच्छा, अच्छा। वो बड़ा आनंद हो गे। ओ। अच्छा, अच्छा। काबर आनंद होही जानते हैं? काबर? कोनो नेक के कमाई ला कमा के कोई ब्राह्मण देवता ल दे हे। दे हे। त समझ ले। या। वो ब्राह्मण देवता बड़ा खुशी, बड़ा आनंद हे। आनंद हे। ओ। अउ कोनो गलत कार्य करने वाले व्यक्ति के घर की कुछ संपत्ति हे। ये। पैसा कौड़ी आ गे। आ गे। तो ब्राह्मण ल बर्बाद कर। ये दादा। अच्छा। हैं? हाँ जी। एकरे सेती रामचरित मानस में कहे, का जानथस? का कहे? पुरोहित कर्म अति मंदा। वाह, वाह, वाह। हरि बोल। पुरोहिती काम करना अति मंद हे कि जाओ। वशिष्ठ जी महाराज। अच्छा, अच्छा। सुने गा? काबर? अउ ओकर घर ते कथा पढ़े बर गे हस। गे हस। कोन जानो चोरी करके लाए, चपाटी करके लाए, धोखा दे के लाए, ये दे। या पाप करके लाए। ले भला। वो तोला दे तोला दे दी। हैं? हाँ। त तोला भोगे लगी। चोर के चंडाल। एक बात ना। हाँ दादा। अइसन बात तो हे। होथे। ब्राह्मण देवता बड़ा खुश हो गे, बड़ा आनंद हो गे गा। ओहो। इतना आनंद हो गे। अरे, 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 अरे। अउ खुशी के मारे वो झूमत झामत आवत हे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। आ धुरिया ल देखिस नहीं। अच्छा। ब्राह्मणी ना। या। ओ, बड़ा खुश हो गे। बहुत। ब्राह्मण देवता झूमत आवत हे। आवत हे। हाँ। बड़ा आनंद आ जाही। अच्छा, अच्छा, अच्छा। आज संपत्ति पाछू पाछू आवत हे। आवत होही रथ में। आके माटी में। अच्छा। खड़ा होइस। हाँ जी। हैं? हाँ। कथे महाराज, कतक असन दान दक्षिणा दे हे। ले तो। काली नहीं दिस तो आज तो दिस आज तो दिस होही। के ठन रथ में आही? तब के ठन रथ में आही? अतनी की सही। ए टार वो। या। ये सब बात मत करे कर। अरे, अरे, अरे। ब्राह्मणी ने संतुष्ट रहना चाहिए। हाँ दादा। ऐसे। हाँ। आ तुम्हार माई लोगिन मन के खाली लालच हे। लालच हे गा। लालचहीन ढंग के। ऐसे किस गा? हाँ दादा। मैं ब्राह्मणी हे तो लालच नहीं करना चाहिए। याद। ऐसे कि ब्राह्मण देवता का। हाँ गा। हैं? हाँ। तब वो ऐसे हाँ। गठियारिस गा। अरे रे रे रे। सुने गा? हरि बोल। अपन धोती में हाँ, हाँ। ओला निकालिस सुनतिस। ये दक्षिणा हे। ये हरे। हैं? राजा घर के ही दक्षिणा हे। ये दाई, ये पैसा। ऐसे किस हाँ जी। आगे वो ब्राह्मण देखिस ता। वाह। अब ओला धरिस ब्राह्मणी न गा। ओ। इतना गुस्सा हो गे। भारी। अरे क्रोध हो गई ब्राह्मणी। हरि बोल। क्रोध हो गई ब्राह्मणी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। क्रोध होकर के ब्राह्मणी नहीं। हाँ, हाँ। पैसा ल काय करी जानता? का करी दादा? अरे क्रोध हो गई ब्राह्मणी। आओ। और घुमा कर दूर फेंक देती है। जाओ। ब्राह्मण देवता देख कर हाँ। बड़ा दुख वो होता है। ब्राह्मण देवता देख कर बड़ा दुख होता है। जगत में जो भी आते हैं, जगत में जो भी आते हैं, अपने अपने कर्म का फल, अपने अपने कर्म का फल सभी पाके जाते हैं। जगत में जो भी आते हैं।